मुझो ही नज़मन जो किताब है नंढड़ा सोना बार प्यारा। इनमें मुझो हिकिड़ो लिखियल नज़म है सिंधी बोली, शायद तव्हांखे ॾिसण में अचे। ही नज़म जो है अक्सर मां घर में झुंगारींदी रहंदी आहियां। हिकु त मुंहिंजो पंहिंजो लिखियल आहे, ॿियो त मुंहिंजी ॿोलीअ सां मूंखे इश्क आहे, मोहब्बत आहे। ऐं मां कोई कंपोज़र न आहियां, पर घर में उथंदे वेहंदे चवंदा आहिनि रोइण ॻाइणु सभिनी खे ईंदो आहे, सो रोइण जहिड़ो ॻाइणु मूंखे बि ईंदो आहे। मां ही झुंगारींदी रहंदी आहियां, सो मूं सोचियो त इहो तव्हां सां शेयर कजे। ऐं जेकॾहिं हिन जी ट्यून, हिन जी धुन, कंपोज़िशन कंहिं ॿिए गाने सां, कंहिं नज़म सां मिलंदी हुजे, मूंखे का ख़बर न आहे। मूं घर में उथंदे वेहंदे हलंदे इहो पाण ई झुंगारणु शुरू कयो, सो तव्हां सां शेयर कयां थी। हर को लफ्ज़ा बहार वांगे, हर को लफ्ज़ा बहार वांगे, ॼणु गुलनि सां भरी आ झोली, ॼणु गुलनि सां भरी आ झोली। सिंधी बोली, सिंधी बोली, सिंधी बोली, सिंधी बोली। मिसरीअ खां वध मिठी बोली, मिसरीअ खां वध मिठी बोली, जंहिंमें ॿुधी मूं अमड़ जी लोली, जंहिंमें ॿुधी मूं अमड़ जी लोली। सिंधी बोली, सिंधी बोली, सिंधी बोली, सिंधी बोली। सिंधी मुंहिंजी सुञाणप आहे, सिंधी मुंहिंजी सुञाणप आहे, सिंधीअ में मूं ज़बान खोली, सिंधीअ में मूं ज़बान खोली। सिंधी बोली, सिंधी बोली, सिंधी बोली, सिंधी बोली। जय जय सिंधी बोली बोली, जय जय सिंधी बोली बोली, तह ॼण रंगनि सां खेॾी होली, तह ॼण रंगनि सां खेॾी होली। सिंधी बोली, सिंधी बोली, सिंधी बोली, सिंधी बोली। मिसरीअ खां वध मिठी बोली, जंहिंमें ॿुधी मूं अमड़ जी लोली, मिसरीअ खां वध मिठी बोली, जंहिंमें ॿुधी मूं अमड़ जी